जगह मिस्टेक हो जाते और बहुत बढ़िया शॉट डेबिट के एस। तो आज 15 अगस्त, तो आज 15 अगस्त के नाम से हमारे गांव में खेल रहे बूढ़ा और छोकरा के बीच में। तो खेल हमरे पाइत रही हमार बंधन गांव के फील्ड में, वो फील्ड के नाम है के मोहनडंगा और ये फील्ड है हमरे एकदम गांव के लास्ट दिखे। तो खेला दोनों पार्टी तो बहुत बढ़िया से खेल और बूढ़ा मान है गोल मारे के लिए, किंतु आकाश निराह तक गोल ढुक जाता। दोनों पार्टी पूरा जोरदार से खेले है, बहुत बढ़िया। ट्राई करबो, बढ़िया बढ़िया भाषा ट्राई करवा जीके के लगे। ओ बोला है खन गोल होते होते बच गए। बूढ़ा मन पूरा जोरदार कर रहे हैं जीके के लिए गोल देख ले, बहुत बढ़िया। देखनो गोल होकर चांसेस है। इस पूरा जोरदार कर रहे हैं लेकिन थोड़ा मिस्टेक हो गए। उद गया है हमने कर पूना प्लेयर पूरा जोरदार माने थोड़ा बहुत अच्छा, बहुत बढ़िया शॉट डेबिट के एस गोल होते होते बच गए। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। तो बॉल एखाना है किरण थिन बूढ़ा दिखे से, तो दे बहुत अच्छा शॉट खेलो थन बढ़िया से। ओ आउट, बहुत अच्छा बहुत अच्छा। तो बॉल है डेबिट थिन आगे दिखे खेला थे रोहाना है, बॉल हो जाए है तो दे रहा है हम बॉल। बहुत अच्छा पास पास खेला थे, ओ बहुत अच्छा कटिंग। ओ फील्ड के माझे में थोड़ा गढ़ा हो जाए है। हाँ बढ़िया बढ़िया, बहुत अच्छा बहुत अच्छा। ओ कीपर के बात करबो होले, कीपर हिया पूरा आराम करो थे एखन। ओ बहुत अच्छा गोल। ओ बहुत अच्छा बहुत अच्छा। ए बहुत अच्छा बहुत अच्छा। ए हे बहुत अच्छा बहुत अच्छा। एखनो गोल होय के चांसेस है। ओ ए फाउल होइले, फाउल हो गेले ना एखनो गोल होते होते बच गेले। माने हमनी के क्रिस्पिन पूरा जोर लगा है खेले के लिए, बच गेलक ना गोल हो जाते। अगर सभी के बात करबो तो आज 2 गोल ढुका दी है। अगर मैं सुनजीत के बात करबो, सुनजीत के तो एक गोलो भाल से छुए नहीं पाए है, किंतु ऑफसाइड हो गेले। ऑफसाइड के कारण से माने गोलटा कैंसिल होले। बहुत अच्छा बहुत अच्छा बहुत अच्छा, एकदम पूरा जोरदार लगा है दोनों पार्टी मन। बूढ़ा पार्टी मन बहुत चेष्टा करा थे जीके के लिए, किंतु थोड़ा मुश्किल हो जाते। एखनो बोला है रोहन ठिन ऑलरेडी वो गोल मार चुके कीपर। ओए बहुत बढ़िया सेव करलक। और अगर बात करबो रूबिन केर तो वो पूरा इंजोर्ड हो जाए है, तो कर गोड़ में पूरा बैंडेज लग जाए है। तो मैं रोमन के दिखा देबो, ये देख पूरा बहुत ही भारी से लाइक है। बहुत अच्छा बढ़िया पास पास खेला थन। बोला है खन रोशन थिन, बहुत बढ़िया पासिंग। और बोला है मिडिल, बहुत अच्छा बहुत अच्छा। एखनो बॉल पाए है सभी माझ में पास करलक। ओ सेट गोल होते होते बच गए। फेंका थे डेविड दे रहे शानदार, बहुत बढ़िया सेव। ओ ओ भाल से नहीं लगले। एक सुपर शॉट उद गए रोहन। ओ सेट गोल की पुश कर मामू एहो पुराना प्लेयर के तो एखन सेकंड हाफ में ढुका थे। तो आज माने पूरा टारगेट कर रहे माने गोल मारे के लिए, वो देख ले खाली थोड़ा एक्सरसाइज हो यार, एक्सरसाइज पेट मन बढ़ा देना थोड़ा भाग खेल में। ठीक है। तो फास्ट हाफ में कर कौन लगलक? खास फास्ट हाफ में हमार खेला मजा होलक। हमनी सीनियर पार्टी 3 गोल से हार रही, पर खेला मजा होते एकदम पूरा बेस्ट खेलन। माने थोड़ा हमार थोड़ा मन के थोड़ा सिखाए इंटरेस्टिंग देते हमार सीनियर प्लेयर मन, माने उमान के जोश देवाथेन, गोल देखले भी चांस देती हमनी। कि तू मजा लगलक खेला। अच्छा।